अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिख जन सदा मलूक सफ़र में आवे आवा जो मेज़बान वफ़ा साबिर सिंधी। दोस्तों अॼु अवां जी समातुनि जी नज़र कजे थो लाड़पट जे बहितरीन शायर अब्दुल मन्नान मरहम जो हिकु इंतहाई प्यारो नज़म। तुंहिंजे ॿाहुनि में चूड़ियुनि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे, तुंहिंजे चपड़नि ते मुर्कनि जो संगम रहे, दूर तोखां क़यामत ताईं ग़म रहे। मुंहिंजी राहुनि मां कंडा हटाए, न तूं मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बनाए, न तूं छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी वठां ऐं सदियुनि ताईं ईअं लिखबो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर, कर्ज़ु तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर, तरस धरती जो थोरो मां लाहे वठां, सिंध जी हर सचाई बचाए वठां, मां बुखारी भिटाई बचाए वठां, जंहिं लोई लॼाई बचाए वठां, पंहिंजी पूरी कमाई बचाए वठां। तुंहिंजे सॾड़नि ते सजनी मां हर पल वरियसि, तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियसि, हाणे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे मुंहिंजो उञायल वतन पियो सॾे, मूंखे क़ैदी हथनि सां अमन पियो सॾे, लाश कंहिंजो पहिरीं बेकफ़न पियो सॾे। मुंहिंजी रूपा मारी कलर पई थिए, मुंहिंजे लाइ हयाती ज़हर पई थिए, छॾ मां दोदे जी धरती बचाए वठां ऐं बहारुनि जी मस्ती बचाए वठां। हाजे आयसि वरी तुंहिंजे दर ते पिरी, हाजे आयसि वरी तुंहिंजे दर ते पिरी, तुंहिंजे नेणनि खे वेही पोइ वरजाइबो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही पोइ सलजाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो।